श्रीरङ्गनायक्यै नमः विष्णुचित्तात्मजायै नमः सत्यै नमः ॐ गोपीवेषधरायै नमः देव्यै नमः भूसुतायै नमः भोगदायिन्यै नमः ॐ तुलसीवासज्ञायै नमः श्रीतन्विपुरवासिन्यै नमः पत्तानदप्रियकर्यै नमः श्रीकृष्णायुधभोगिन्यै नमः ॐ आमुगद्दमाल्यदायै नमः बालायै नमः रङ्गनाथप्रियायै नमः वरायै नमः ॐ विश्वम्भरायै नमः कलालापायै नमः यतिराजसहोदर्यै नमः कृष्णानुरक्तायै नमः ॐ शुभगायै नमः दुर्लभश्रीसुलक्षणायै नमः लक्ष्मीप्रियसख्यै नमः श्यामायै नमः ॐ दयाञ्चितदृगञ्चलायै नमः बल्गुण्यविर्भवायै नमः रम्यायै नमः तनुमासकृतवृत्तायै नमः ॐ चम्पकाशोकपुल्लाकमालाविलसत्कचायै नमः आकारत्रयसम्बनायै नमः नारायणपदाङ्घ्रितायै नमः श्रीमदष्टाक्षरी मन्त्रराजस्थितमनोरथायै नमः ॐ मोक्षप्रदानिपुणायै नमः मनुरत्नादिदेवतायै नमः ब्राह्मण्यै नमः लोकजनन्यै नमः ॐ लीलामानुषरूपिण्यै नमः ब्रह्मज्ञानप्रदायै नमः मायायै नमः सच्चिदानन्दविग्रहायै नमः ॐ महापतिव्रतायै नमः विष्णुगुणकीर्तनलोलुपायै नमः प्रपन्नार्तिहरायै नमः नित्यायै नमः ॐ वेदसौधविहारिण्यै नमः श्रीरङ्गनाथमाणिक्यमञ्जर्यै नमः मञ्जुभाषिण्यै नमः पद्मप्रियायै नमः ॐ पद्महस्तायै नमः वेदान्त्वयबोधिन्यै नमः सुप्रसन्नायै नमः भगवत्यै नमः ॐ जनार्दनदीपिकायै नमः सुगन्धावयवायै नमः चारुरङ्गमङ्गदीपिकायै नमः ध्वजवज्राङ्कुशाब्जाङ्गमृदुपादकलाञ्चितायै नमः ॐ तारका
मातुलप्रतिभाभास्वतं कुलीयकभूषितायै नमः मीनकेतुनतो निरचारुजङ्घाविराजितायै नमः कुब्जजानुद्वयाध्यायै नमः विशालजगनायै नमः ॐ पीनसुस्रोण्यै नमः मणिमेखलायै नमः आनन्दसागरावर्तन् गम्भीरा भोजनाम्बिकायै नमः भास्वत्तवलित्रिकायै नमः ॐ चारुपूर्णलावण्यसंयुतायै नमः नववलीरोमराज्यै नमः सौचित्तोज्ज्वलविद्योतविचित्रशुभहारिण्यै नमः सुधाकुम्भायितस्तनायै नमः ॐ कल्पसागानिभभुजायै नमः कर्णकुण्डलकाञ्चितायै नमः प्रवालाङ्गुलिविन्ध्यस्तमहारत्नगुलीयकायै नमः कम्बुकन्यै नमः ॐ शुचुमुखायै नमः बिम्बोष्ट्यै नमः कुण्डदण्डायुते नमः कारुण्यसनिष्यन्तलोचनद्वयशालिन्यै नमः ॐ कमनीयप्रभास्वच्चचाम्बेयनिभनासिकायै नमः दर्पणाकारविपुलकपोलद्वितयाञ्चिकायै नमः आनन्दार्कप्रकाशोत्पन्मणितान्दरशोभितायै नमः कोटिसूर्याग्निसङ्कासनानाभूषणभूषितायै नमः ॐ सुगन्धवदनायै नमः सुभ्रुवे नमः अर्धचन्द्रललाटकायै नमः पूर्णचन्द्राननायै नमः ॐ नीलकटिलालकशोभितायै नमः सौन्दर्यसीमाविलसत्कस्तूरितिलकोज्ज्वलायै नमः तहद्दहाय नमानोद्यत् मणिभूषणराजितायै नमः चाज्वल्यमानस्तरत्नदिव्यकूटवतंसकायै नमः ॐ सूर्यचन्द्रादिकल्याणभूषणाञ्चितवेणिकायै नमः अत्यर्काणलतेजस्विमणिकञ्चुकधारिण्यै नमः शत्रत्नजालाविद्योतिविद्युत्पुञ्जोपशातिकायै नमः परिभास्वत्रत्नपुञ्जस्यूतस्वर्णनिचोलिकायै नमः ॐ नानामणिगणाकीर्णकाञ्चनाङ्गदभूषितायै नमः कुङ्कुमाङ्गरुकस्तूरिदिव्यचन्दनचर्चितायै नमः असङ्गीयस्सुगस्पर्शसर्वावयवभूषणायै नमः मल्लिकापारिजाताडिदिव्यपुष्पस्रकञ्चितायै नमः ॐ श्रीरङ्गनिलयायै नमः पूज्यायै नमः दिव्यदेवी सुसेवितायै नमः ॐ श्रीमत्यै कोदायै नमः ॐ श्रीमत्यै कोदायै नमः ॐ श्रीमत्यै कोदायै नमः
अल्ला